नमस्कार, हम हैं टीमन कुमार। और टीमन के खुल गई बा चमत्कारी साड़ी दुकान। तो वो लोगन के बता देवे के चाहता नहीं कि आखिर हम साड़ी के दुकान काहे खोलनी, आखिर आदमी के जमा पैंट के दुकान काहे ना खोलनी। तो एकरा पीछे एगो ठोस कारण बा। हम ही नोटिस करनी कि कपड़ा लाता सिंगार पटार सब खाली महिले खरीदतारी, सब पुरुष के आखिरी कपड़ा तिलक और बरियात में जो ससुराल से मिलेला उहे रह जाला। ओकरा बाद जे बा जैसे जैसे उनका पुरानका कपड़ा फाटत जाला, छोट होत जाला, वैसे वैसे उनका देह पर से कपड़ा उतरत जाला, आदमी नंगा हो जाए कि पहले जामा उतरेला, कबो पैंट उतरेला, जामा उतरी तो गंजी हो जाई आ पैंट उतरी तो लुंगी से सीधा गमछी पा जाला। और ओकरा बाद बुझ जाए कि अगर जे अठजाम बंद हो जाओ गांव जवार में तो अधिकांश पुरुष नंगा हो जाए। तो गनीमत कहीं कि गांव जवार में अठजाम बा कि गमछी बटा जला, आ श्राद्ध बा कि गंजी बटा। आ सावन में भोल बम कोई कोई के चल जाला, तब भोल बम के पैंट पहन के पूरा जीवन काटत। तो कुल मिला के सब पुरुष जे बा गंजी गमछी और बोल बम के पैंट गंजी के सहारे जियता, ना तो नंगा घूमत मिलित रहुआ लोग। तो बात यह बा कि लाल पियर उजर यही पर पुरुष समाज के हो रहा बा गुजर। यही से हम सोचनी कि पुरुष के छोड़ी जगह सरकार छोड़ देले बा, महिला पर फोकस करी। और एकदम साड़ी चमत्कारी साड़ी सेंटर खुल चुकल बा। हाँ तो भाई अब दुकानदारी शुरू है। साड़ी ली, हल्का ली चाहे भारी ली, सस्ता ली चाहे 2000 ली, अरे बूढ़ होकर चाहे जवान, छापड़ा होकर चाहे सिवान, अनपढ़ होकर चाहे विद्वान, हर महिला के पहला पसंद टीमन चमत्कारी साड़ी दुकान। आई आई महाराज आई जल्दी, कहाँ बारी लोग, हाई टीमन के नीमन साड़ी पहनी महाराज। ए जी साड़ी किन देना। ए जी एगो साड़ी दिखाई था। अरे महाराज का दिखाई, पहले चली है ना खोली साड़ी पहले। क्या बोलता रहो? तो महाराज तो खोलिए तब ने दोसर साड़ी पहनी है हमारा दुकान के। ई कहना के सलामत मियाँ के दुकान पर पहन ले बनी क्या? अरे महाराज घटिया साड़ी देता है वो। देखी हाई साड़ी रहुआ, देखी हाई कितना सुंदर खुली रहुआ जब पहने। भाई देखी है ना, दिखाओ ना, दिखाओ। हाई देखी तो कितना सुंदर खुली। ई साड़ी पहनी और जब पहने में रहुआ देखी तो हाई आय हाय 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 खूब सुंदर लगी। जब खोलिए तब नहीं साड़िया खुली। ये साड़ी खुली है। ए छोड़े यहाँ के बात मत सुनी। रो तनी निमन निमन साड़ी दिखाई ना कि हम पसंद करी। देखी रहुआ पसंद मत करी, राउर पसंद पहले ही खराब है। भूसाऊ लेखा मरद से बियाह के लिए बनी कर। ए हम की कोइले, हमर बाबूजी कोइले बड़े। ये तो बाबूजी का तारा ना लौकल है, इतना मोट हाथ ना बड़का भूसाऊ। अरे का कहीं दुकानदार साहेब, हमार बाबूजी वही दिन नेपाल से आंख बनवा के आई रहले, साफ लौकबे ना कोइलख, धुधरा लौक गई। लभिरा गई। खैर वो छोड़ी, हमरा के साड़ी दिखा दे। हाँ तो साड़ी दिखाओ तनी। देखी सबसे पहला साड़ी हमार जौन बा महिला लोग के पहला पसंद सास स्पेशल साड़ी। सास स्पेशल जी, एमे का खासियत बा? देखिए खासियत के जहां तक बात बा, साड़ी में खासियत होके चाहे ना होके, उधारी में बहुत खासियत बा। आदमी लेवे के बेरा साहेब और देवे के बेरा गायब। अब यही हमरा के देख ली, हम अपना मौसा के 3000 उधार लेके गायब बानी। अब हमार मौसा 3 सेल वाला टॉर्च लेके दीने में खोजता रहे, लेकिन मिलते नहीं। दिन में टॉर्च लेके खोजता रहे तो करियो ना बनी। बिना टॉर्च के अगर हमरा के गूगल पर भी सर्च करब तब हम ना मिले। इतना इधर लौकत तनी के इतना लाइट वाइट बरता है दुकान में, इधर लाइट सेट करके रख ले बनी। आए हमरा गोर करिया से का मतलब बा, हमरा के साड़ी दिखाबो। हाँ तो देखी साड़ी दौड़ो जौन बा, यह सास स्पेशल साड़ी हम बताओ तनी। जहाँ तक देखिए साड़ी के कितना खासियत बा। इस साड़ी पहनी, इस साड़ी पहन के अपना सास के खासम खास करी और दिन दहाड़े अपना दिया दिन के बांस करी। इस साड़ी जैसे रुआ पहने तो आचार से चॉकलेटी हो जाए और पतों से अपना सास के बेटी हो जाए। बोली कितनो रुआ गलती करे मुंडटी है ना, हर बात में साथ नहीं है, कोनो बात के कटी है ना। ये है टीमन के चमत्कारी साड़ी। ये मंत्रोच्चार द्वारा सिद्ध कल चमत्कारी साड़ी बा। मंत्रोच्चार द्वारा साड़ी तो काम करी? काम ना करी, अरे ये इतना काम करी कि यहाँ का कोनो काम ना करे के पड़ी। का कोनो काम ना करे के पड़ी? एकदम ना महाराज। हाई टीमन के दुकान के चमत्कारी साड़ी देखत नहीं, हाई देखी ना किंग खुलता हैंगा जो रुआ आंचर मार के आई है, देखी तो घूमे हैंगा।
लेकिन एगो बात कही हाँ। एकर क्वालिटी ठीक नहीं खिलागत। अरे महाराज रुआ क्वालिटी का फेरम पड़ल बानी मालती का फेरम पड़ल बानी ऊपर फोकस करी। रोहू जंगली मालती के। अरे बाप रे बाप। चुप हो जा चुप हो जा हाय चुप हो जा हाय साड़ी दे देता नहीं हम लोग हाय चुप हो जा लागत कि तो सेट क गल हम तो राइमिंग बैठावत नहीं देखता बहुत न जाई आदमी बारा तू बहुत न जाई तार देहिए देख के लागता कर देला तारा अपन काम। पेट में ढेर लड़की छुपल बाड़ी से हमरा लागत बदल ले अपन काम लगा देलो न झगड़ा। त का करी हम अपन काम करबे न करे अब तू कुछ कीन उनके मनावो बेचारी भाई सास स्पेशल साड़ी किन के गिफ्ट मारा ना अभी मान जाइए कि मुस्कुरात घरे जाइए सास से कितना परेशान बाड़ी बेचारी ना जी ले हई दी गिफ्ट। अच्छा ठीक बा दाम कितना बा बताओ। दाम मतलब भाई कितना महंगा हुई मर्दे कितना महंगा हुई बेचारी के हई फूल जैसन मेहरारू के आंख के आंसू से ज्यादा महंगा बा ज्यादा कीमत में साड़ी के बताऊं बाजी भाई अगर रउआ के प्यार करत हुई है मानत हुई है रउआ के अपन पत्नी मानत हुई है पहिल की पत्नी तब बुझ जाए कि इस सास के रउआ शासन से आजादी दिवावे खातिर सास स्पेशल साड़ी रउआ किन के लेके जाई है ई बिना दुकान पर से किन ले जा नहीं कर सकती असली मर्द अरे ई काली है नाती इनका माई भौजाई से फुर्सत मिली तब नु हमरा खातिर सास स्पेशल साड़ी किनी है चाहत रे कि अपना माई बहन से लाते मुंह के खनवावत रही। देखता ए बेचारी सास से बड़ी पीड़ित किया ए किन दो हो मर्दवा हम तारा कोर जोरा तनी किन दो तू ये साड़ी कौन तारा गोर पकड़ जाई बेचारी के कष्ट से मुक्ति दो ए तो यही किल्ली की दामवा बताइबो तो खिसियात काहे बारा मर्दे इतना जितना हम बताइनी है कर काम के अनुसार का दाम बुझ जाई कि जैसे ही साड़ी पहनी है सास इनका मुट्ठी में हर बात इनकर मनी है तो बताओ ना इतना काम जो साड़ी चमत्कारी साड़ी बा मंत्रोच्चार द्वारा सिद्ध बताए कर का कीमत होके के चाहिए। अरे तो कुछ दाम बताइबो तबे नु किने भाव। देखिए दाम जौन बा एकर कुछ दाम नहीं है काम के अनुसार एकर नगण्य दाम बा मात्र 55,000 रुपया दी आई कीमती चमत्कारी साड़ी ले जाई 55,000। ए चुप रही ए जी कुछ कम कर दी सड़िया में जितना कहता नहीं उतने ले। हे महाराज रउआ कहता नहीं तो उतने कैसे ले बताई ना 55,000 रुपया बा कितना कम करी अब हमनियों के जानते बानी बहुत खर्चा बा बहुत सारा सिद्धि भइल बा में बहुत पैसा लागल बा बुझा तनी एक धागा में मंत्रोच्चार भइल बा तो देखी ना राउर ना हमार एक काम करी राउर मुंह देख के मात्र खरीद दाम से 5 रुपया बेसी दी चाय पानी पिए के 5500 रुपया दी आ साड़ी देखी तो बेचारा कितना अच्छा बाड़न। अच्छा बाड़न है देखा तारू सरिया हई 150 रुपए में रोड पर फेंक रहेला लेनी देनी वाला साड़ी हटे अब 5500 रुपए में बेचता रहे। अच्छा भाई ए मर्दे हम बुझ गए नहीं तारा के बुझ गई नहीं तू बहुत बड़ा तू अपना पत्नी पर बहुत अत्याचार कर रहा इतना भी ना अत्याचार करे के मर्दे आखिर औरत भी औरत होले आदमी भी आदमी होला कुत्ता कुत्ता होला बिलाई बिलाई होले सियार सियार होला अब प्यार प्यार होला लेकिन तारा दिल में प्यार नहीं खे बेचारी का बताओ ये अगर तार माई आई रहती अब पतोह के कब्जा करे वाला साड़ी दे रहती हम टन दे देता एगो सवाल न उठाई सही कहता नहीं रहुआ साड़ी दीवान कि ना दीवान। अरे तहार मोती मार देले बा तारा बुझात नहीं खे हम मती मरले बानी कि तहार माई कुछ खिया देले भी एकर मता बुझ जा इनका कि तहारा कब्जा में से ही हटा देले बानी आई पेन हो कि सास के अपना आई थिंक दी साड़ी पैसा तो ई देबे करी है चल पैसा डाल मारी मोबाइल निकाली पैसा डाल मारी मारी फटाक से निकाली भगवान ऐसा मेहरारू केहू के मत दे मारी देश लेट मत करी चलो ए महाराज कहाँ कहाँ अब कहा स्पेशल साड़ी तो देख भी ना कोई नहीं रहुआ टीमन के चमत्कारी दुकान के अभी और बा कितना रहुआ समस्या से जूझतनी हम न बुझतनी हाय देखी हाय साड़ी देखिए हाय हा साड़ी जौन बा हस्बैंड स्पेशल पति स्पेशल साड़ी पहनी है देखिए
हाय देखी कितना बढ़िया काम भी कइल बा। एमे एक से एक चमत्कारी है देखत तनी। है रोज पेन के निकले बाजार आए। हाय सरिया धारी महाराज बाद में पैक क के नु दे महाराज के हाली भागे के चाहतनी। रउआ अपन नु बनी राउरन दुकान ह। हाय साड़ी देखी त हस्बैंड स्पेशल बहुत बढ़िया लागता। ठीक लागत नु। हाँ अच्छा ये बताइए एमे का खास बात बा? खास बात एमे तो 50 बात बा। रउआ एक बार पेनी हम एगो बात कहम लोग 49 बात कहे। हम एक बात कहम लोग 49 बात कहे। एकदम देखी है पति स्पेशल। अच्छा तब बताई ना कि एमे कौन कौन फायदा मिली? अरे महाराज फायदा यह पति स्पेशल। जैसे ही रउआ साड़ी पहने बो जाए कि राउर मरद रउरा मुट्ठी में। रउरा मुट्ठी में जौन रउआ कहे उहे करी है। रुआ पूर्व के पश्चिम कहम तो पश्चिम कहिए। रुआ धरती के आसमान कहम तो आसमान कहिए। अगर रुआ के खींच पीत में हरामजादी कहत है तो हमेशा रुआ के जान कहिए। बुझनी आवड़ी सुनी मरद छोड़ के रुआ कहीं जाई ना। रुआ बिना खैले वो खाई ना। ही अचरा में झुलाइल रही रौड़े में भुलाइल रही। घर भर से अपन रिश्ता तोड़ दी और रुआ के देखते अपन मोबाइल चलावल छोड़ दी। हाँ में हाँ मिलाई हर बात में। अब महीना भर के तनख्वाह लिया के दी रौड़े हाथ में। अब बताइए तारीख वाह हम तो ऐसा ने साड़ी खोजत रहनी हो। अरे टीमन के चमत्कारी साड़ी ली ना। हाँ सही कहतनी काहे कि मुझौसा ऐसा हूँ हमरा हाथ से निकल जाता है। ए जी पैक कर दी पैक कर दी। पैक करते बनी हमारे विलम्ब होई। रउआ से जानते बनी कि पैसा फटाक से वहां के दे दे। कौन सी पैक कर दी? गजब बोका बनाओ तो रही है। साड़ी से चमत्कार हो जाई पति बस में हो जाई। अरे विज्ञानो नाम के कोनो चीज होला कि ना? आहे दादा विज्ञान पर तहरा ध्यान बा लेकिन हे मेहरारू पर तहर ध्यान नहीं खे। अरे बाबू विज्ञान नहीं देखेला गोर बाकी करिया जाके समाज वाला दिल के भीतरिया। तो तनी ध्यान दे मेहरारू को न तो कोनो इनका दिल के भीतरिया समाज ही हमरा लेखा लइका बस लगवा ढोलक बजावे। बुझाई देख ली इ मर्द रुआ बस में आवे के चाहत नहीं खे। आइयो बात जान दे जब तक ई मर्द स्पेशल साड़ी ना ले रुआ जिंदगी में राहत नहीं खे। सही कहतनी जब से इनका से बियाह भइल बा हमरा चेहरा पर कहियो मुस्कुराहट नहीं खे। नहीं के नु अब आ जाई हमरा से मिल गइल बनी नु रुआ चेहरा पर हम मुस्कुराहट हम ले आए। टीमन के दुकान पर रुआ आवत रही ना रात बिरात। दुकान खुलला पर ले ली है सारी ली टेंशन छोड़ी। ई मर्द के फेरा में पड़म रुआ के जीवन भर दर्द। ठीक बा रउआ दोनों साड़ी पैक कर दी। हां दोनों रउआ देखो तानी जब से साड़ी के दाम सुनले बड़े तब से घबराइल बड़े। घबराइल नहीं खे मौतिया के प्यार में झुराइल बड़े। आ जब से बंगाल से आइल बड़े तब से इनकर रहन नहीं के चिन्हा रउआ नोटिस करत होखे। का बंगाल गई रहले ई बात रउआ कैसे पता बा? अरे दादा तो यही ना है टीमन चमत्कारी साड़ी दुकान खोल के बैठल बड़े। कुछ चमत्कार हमहू जानतनी मंत्रोच्चार हमहू जानतनी। है सारा जौन साड़ी भइल बा में मंत्र के काम भइल बा। सारा में झाड़ फूंक क के इस साड़ी के बनावल बा। आ देख ली कौनो भी जड़ी उड़ी होला तो ओकर का होला कि नाम भी ना धइल जाला। कोनो दवाई रुआ खात होकम तो खोल देत होकम तो फटाक से खा देत होकम काहे के में से गैस निकल जाई। वही ना देखी जितने बहरी बा एमे के चला झाड़ फूंक के हवा निकल। है देखिए मंत्र उड़ता है दे टोपी टोपी में से हवा निकल। पैक करी हां सारा ही जादू में से निकल जाई रुआ फिर लागे झोंके कि पैसो राउर लग जाई काम ना करी दुकान के बदनामी हमारा होई। यही से हम कहतनी कि एकरा के जल्दी पैक करी पैसा रुआ दी। पैसा डाली। अरे तो कय रुपया के भाई कय रुपया के? देखिए एगो बात रुआ के हम बता देतनी कि इस काम के अनुसार एकर कुछ दाम नहीं। काम जौन बा कि अब सोची बेचारी पति जौन पत्नी वार्ता हो जावे साड़ी पहनला के वजह से तो एकर कोनो कीमत बाजी? कुछ नहीं खे कुछ रउआ कीमत पैक बा करी। एकर कुछ कीमत नहीं खे। तो ठीक भाई दे कुछ कीमत नहीं खे। मार तो हमार पैसा जो लगल बा उ देबनु वो पैसा दे दा हमार लागत दे दा बाबू हम कमाए के नहीं चाहता। अरे तो बताओ ना मर्द बाजी कय रुपया के बा बताओ। एक सरिया के जौन दाम बा हमार लागत से 5 रुपया ध के हम कहम रुआ। बुझतनी हमरा पैसा नहीं कमाए के हमरा प्यार कमाए के बा।
बुझ जाई कि हम ये चाहत नहीं कल हम मरी तो हमारे लोग नाम ले कहो कि टीम ना रहे एगो बढ़िया बढ़िया साड़ी देते रहे, चमत्कारी साड़ी देते रहे। कितना दाम कहीं अच्छा तो बता दी दाम बता दी। देखी दाम एक कुछ नहीं की, एक काम के अनुसार कुछ दाम नहीं किया। बताई रौड़ा है मर्द से बियाह कैले हो में भूसौ जैसा मर्द खातिर कितना दहेज दिले हुए रहर बाबू? 5 लाख। अब बताई एक कुछ दाम नहीं किया अनुसार मात्र 1 लाख रुपया दी। ये मर्द तो परान ले लेबे यार। ई दाम बताओ तरी, खान के दाम बताओ तरी। बाप रे बाप, तारा ऐसा आदमी के 5 लाख दहेज मिल सकता है। साड़ी के है चमत्कारी साड़ी के 1 लाख रुपए तरह खराब बेसी लगता बाबू। इस साड़ी खातिर लोग लाइन लगैले रहला, 1 लाख के लोग लाइन लगैले भाई। तक कह के ओने दबा गए लख कि बाँच गइल बा एगो सड़िया ना। तो ई बेचारी के किस्मत में लिखल रहला, एकर नीमन भाग बा, एकर नीमन करम बा कि आज एकर साड़ी मिल गइल। कोई के कुछ बिगड़ले नहीं के बेचारी। ठीक कहता नहीं कोनो पिछला जन्म के बाबू तहार पाप बाकी ऐसन मरद से तहार बियाह भइल। पिछला जन्म के तू कष्ट काटत तारी बुझा तारू छोरा, लेकिन तहार है ये जन्म के शिव चर्चा कइले बारू कि है तारा साड़ी मिलत। चल हेंगे जात रहिए मगर के मगर शिव चर्चा। ए चिरवा चुप रही, हम कम करावता। कितना कम कर दी है 1 लाख में? सुनी ना एहू साड़िया में कुछ कम कर दी। अरे महाराज तक रउआ कहम त और बात काटेम हम महाराज। रउआ बनी त अच्छा आदमी बानी, कोई के कुछ बिगड़ले नहीं। खिर रउआ लोग के अच्छे सोचे नहीं, लेकिन रउआ साथे हमेशा गलत होला। होला कि ना होला? रउआ पैसा कितनो कुछ करनी हाथ में ठहरेला ना ना ठहरेला। हमेशा रोग बीमार धइल ही रहेला रउआ के। हमेशा देह में फुनफुनी होत होई, कपार में दर्द होत होई ना, खहरात रहत होई, बहरात रहत, कमजोरी रहत होई। रउआ बहुत सारा दिक्कत बरुआ साथे दे देम रउआ के बढ़िया रेट में दे देम। बुझा तानी देम कितना में बताई ना। देखी का कहीं हम हमरा तो मुंहे नहीं खुलत। अब 1 लाख लोग के छोड़ के रुआ के हम देता नहीं छोड़ी। रुआ से कुछ ना कहें, हमरा खरीद रेट से 5 रुपए ध के हम मांगत नहीं। झूठ ना कहें, हम दुकानदारी पे बैठल बनी। 11,000 रुपया दे दी, सारी पैक करी, हवा लागता तुरंत में से जा। ठीक बा कह देलू। सुनो त 11,000 रुपया। अरे वो चुप रही रो, तो चाहते नहीं कि रवा हमरा बस में आई। हां ई का चाहिए? ई तो मलतिया के बस में रहे के चाहता रहे। हम बुझत नहीं कि इनकर खेला हम दे दी। मलतिया यही जगह साड़ी किन के ले गइल भी, हम बुझत नहीं। हाँ वही से नहीं चाहत रहे कि नत पे न तू। अरे बाप रे, इनके के बंगाल मत जाए दो तारा के हम कहे तनी एने से धीरे से। बुझता रू है दे दिए हिंगा, हम लेके चल जाए। हिंगा ले जा जल्दी, एकरा के लेट मत कर। पेमेंट मारी, पेमेंट जल्दी करी। पेमेंट करी जी। देखी कितना धीरे धीरे चाहत नहीं के लेट करत तरह की जल्दी हवा में से पेमेंटवा कदम तो हवा जोन में शक्ति निकलता रुक जाए। हां ई बात पेमेंटवा नहीं के मारत चाहत मार दो, जल्दी मारो, विलंब होता। हमरा देखो तो निकलता शक्ति निकलता है। चलो चलो चलो। कहां चलो? बेचारी तो एगो कितना दिन पर घर से बाहर निकल तो अब का हो भाई? बेचारी बताओ सास ननद देकर के चले देवे लो कहीं घरे में पैक क के रखे के बाद। तहलवन के बहुत आदत खराब बा। एगो और स्पेशल साड़ी बा, उ देख ली। अरे किनम चाहे ना किनम देखे तो दी, देखाऊ पर पाबंदी लगा देबो तू। हां दिखाई दिखाई बताओ। हाय देखी हाय देखी हाय साड़ी देखी, ई है स्टेटस स्पेशल साड़ी। स्टेटस लगाते हो के? हाँ। रील बनावत हो के? हाँ। व्यूज ना जात होई, लोग देखेला रिप्लाई ना देवेला, स्टेटस लाइक ना वेला, कमेंट ना वेला, वायरल लिखे होत रील ना। हाई साड़ी पहनी, सब कृपा तो ये जब सचो जी। ई है स्टेटस स्पेशल साड़ी। हाई साड़ी पहनते रहुआ दुआरी पर पूछ जाई कि पूरा टोला महल्ला के लोग आके भीड़ लगा दी कि रे है कैसन साड़ी कहाँ से पहनले है। साफ देख देख के लोग एकदम घबरा जाई। जैसे फोटो और रील डाले में पहन के सड़िया तले फटाक से फॉलो करी रुआ के स्वरिया। बुझता नहीं, लेट मत करी। साड़ी में बहुत खासियत बा, स्टेटस स्पेशल साड़ी हो। और कोनो क्वालिटी बताई? अगर रुआ साड़ी पहने तो सहेली देखी तो पगला जाई, सहेली देखी तो पगला जाई, भौजाई देखी तो सदमा में आ जाई, दियादिन देखी तो देखते रह जाई, ननद देखी तो निरेखते रह जाई, सास जब देखी तो टोला भर प्रचार करी है, और मर्द जब देखिए तो भर पीट प्यार करी है, दीवर जब देखी तो बहक जाई, अब पटीदार देखी तो सनक जैसा। मुझे तनी सदका देवे पेनी है साड़ी महाराज। काजी साचो बात हो काजी, झूठ नहीं किनु बोलत। ई महाराज
चमत्कारी साड़ी हम महाराज जी, साधारण साड़ी थोड़े बा। साधारण साड़ी तो हर जगह मिलता, लेकिन टीमन के दुकान पर चमत्कारी साड़ी मंत्रोच्चार से सिद्ध बा। यह तनी एगो पुराना मॉडल यूज करता, नया मॉडल में आई महाराज जी। सब चमत्कारी साड़ी रुआ से छुपल बा, बुझतनी। इ तो आज रुआ आ गइल बानी फाका में कि रुआ मिल जाता, ना तो ये दुकानवा पर हाथा पाई होला, बुझतनी। हाथा पाई होला। काय आता पाई होला? हाथा पाई काहे होला? ये तो हाथा पाई होई ना। अब मान के चली कि रउए लेके गइनी साड़ी जैसे फाटल निकल, लाल साड़ी ले गइनी धोनी तले ब्लू सतरंगी हो गइल, निकाल तले तले तर वो का करे? तार पीठ फाड़ दे मारत मारत। बस वे होला हमरा साथे। लोग आवेला मारपीट करेला, पीटेला जाला अपन, लेकिन देखी गाहक भगवान के रूप है। सब प्यार दुलार बा, केहू के भीड़ रहे के चाहिए। तो जब इतना घटिया सामान बेचेला ओकरा बाद तोहर लेके ग्राहक आवेला, तो तहनी लोग लेखा लोग के कमी थोड़े बा धरती पर। खैर देखी पैसा कौड़ी का चीज आज बा काल नहीं के, लेकिन जब इस सरिया पहन के गांव जवार में निकले तो जे देखी से कही देखा ढोरवा के मेहरारू कितना सुंदर साड़ी पहन के जाती है। ढोड़ा नाम हमार ना। हाँ तो ढोरा नाम ना होई तो राउर बोरा नाम होई। हमार ढोड़ा बोरा नाम ना हो, तो फोरा नाम होई। हमार नाम हो पीयूष राज। तारा होखे वाला लड़का के नहीं पूछत, तहार नाम पूछत नहीं। हमरे नाम है पीयूष राज। चली तो निशब्द कर देनी रुआ हमरा के। खैर इस साड़ी देखी, इस साड़ी रुआ जब पहने बहुत खोली। चली इस साड़ी के ई बहुत अच्छा साड़ी बा, एकरा के रउआ पैक करी, हम कोई हाली कहतनी। पैक कर देतनी हम महाराज रुआ को, हम पैक ना होइया। दामवा पूछलू हो दामामा? हाँ जी, एकर दाम बता दी कितना रुपया बा? दाम का बा, समाज के दिखावे के बा, स्टेटस लगाई, लोग देख के बेचैन, पूरा गांव जवार हितई पहुंचई, जे देखी राउरी साड़ी कही वाह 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 वाह। अब बताई बियाह शादी होला तो कितना पैसा खर्चा होला? बहुत बहुत 10-15 लाख से ज्यादा। 10 लाख धो के चली। 10 लाख शादी में रुपया काहे खातिर खर्चा होला? भोजवा लोग के खियावल जाला, बढ़िया से बढ़िया पैसा खर्चा कर काहे खातिर कि लोग वाह वाह करो। हाँ। टेंट समय ना गिरावल जाला, मार जगमग जगमग काहे खातिर? लोग नाम वाह, कमाए खातिर। हाँ लोग वाह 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 करो। है सरिया रुआ के नाहियो चली तो 5 साल चली, 5 साल राउर वाह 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 होई तो एक रुपया कितना होवे के चाहिए? काय कर 10 लाख होए के चाहिए। 10 लाख हम तो ना ले, हम 10 लाख कहनी है जी ना। हम तो बियाह शादी कहनी के 10 लाख, एकर दाम बा 5 लाख रुपया। जी 5 लाख। लेवे देवे वाला दाम बताई। लेवे देवे वाला दाम बताई। देखिए 5 लाख को होता नहीं घबराता रहे, लेकिन काम के अनुसार एकर दाम नहीं के। यार एक एगो बतिया तीनों सरिया में कह देले, काम कम सर दाम नहीं है, काम कम सर दाम नहीं है। बात सही बा भाई, काम के अनुसार एकर दाम बा। 10 लाख रुपया शादी में रुआ खर्चा करता नहीं रात भर खाती, आई देखो ये 5 साल खातिर और बाह बाह करावता नहीं 5 लाख, 1 लाख के महीना पड़ो। अब कितना रुआ गज पड़ता ये तो देखी। 2 गो साड़ी बेचनी 10 रुपया कमाईनी, ये आदमी कह देलक हमरा छोड़ी ना, ले ली ना कड़िया, ले ली। ए जी 5 लाख कहाँ से दे दी? 5 लाख ना, ए जी कुछ कम करी। रुआ कम ना करे, रुआ कम तो कम ना करे। हे आदमी के देखे तो हम ना कम करती, लेकिन रुआ बहुत सहले बनी, रुआ बहुत अच्छा आदमी बनी, कोई के कुछ बिगड़ले नहीं कि रुआ हमेशा लोग के भलाई सोचनी, लोग रुआ के खाली बुराई तो सोचनी। देम कितना में ही बताई। देखी रुआ टेंशन मत ली, मात्र 5 रुपया हम कमाए में, 5 रुपया चली। वो बेरा से 2 गो साड़ी में हमारे 90,000 के नुकसान भइल, 90,000 छोड़ देले बानी, लेकिन एकरा के मात्र 25,000 रुपया दी आ ले जाई रउआ खातिर। 25,000 में देखी 25,000 में हो गए। 5 लाख की साड़ी देखिए हवा लागत, अब दाम कम हो गए में से एमे से शक्ति निकलत, देखिए उड़त दी, एमे के राउर हवा। मिलियन बिलियन व्यूज एमे से उड़त है, लौकत हमरा अंतर शक्ति से लौकत। तो दी ना ई सड़िया के अपना गोदी में धो तोप ली एकरा के तोप ली फटाफट, जैसे एमे पेमेंट आ जाई शक्ति उड़ल रोक जाई। देखिए फॉलोअर उड़त हवा में उड़त नहीं, उड़त महाराज, जल्दी पेमेंट के रहिए साल भर के कमी डलवा दे, जल्दी पेमेंट मारी। उड़त सब फेक फॉलोअर गए गए, राघव चढ़ा लेके फॉलोअर सब भागत है, जल्दी मारी। हो गइल जी, हो गइल। कहाँ लेके जाता नहीं है वो तो लड़का ना भइल ना अभी हमरा लड़का हाँ तो के एक हई लड़का वाला साड़ी ले ली। लड़का वाला साड़ी ले ली ए महाराज गांठ देने टीमन के साड़ी सेंटर में आ गई, बिना गठैले जाइबा बाबू।
तरवा लोगन के कैसा लागल? अगर नीमन लागल हा तो कमेंट करी, लाइक करी और सब्सक्राइब करी जेपी यादव शो के ऐसने ऐसने कॉमेडी वीडियो देखे खातिर। प्रणाम।